बसरनि जे सिहत बाबति फ़ाइदनि जी हाणे त सभु कंहिंखे ख़बर हूंदी। शायदि ई को माण्हू हुजे जंहिंखे बसरनि जे सिहत बाबति ख़बर न हुजे। असां बि बसरनि जा वार छणण समेत सिहत लाइ केतिरा ई फ़ाइदा ॿुधाए चुका आहियूं, पर अॼु असां तव्हांखे बसरनि न पर उन जी खलुनि जे अहिड़े हैरान कंदड़ फ़ाइदनि बाबति ॿुधाईंदासीं जिन बाबति कंहिं कॾहिं सोचियो बि न हूंदो। इन सां गॾु इहो बि ॿुधाईंदासीं त उन्हनि खलुनि खे इस्तेमालु कीअं कजे। हिक अमरीकी तहक़ीक़ मां साबित थियो आहे त जिते बसरनि में मौजूदु एंटीऑक्सीडेंट्स असांजी सिहत ते हाकारी असर छॾींदा आहिनि, उते उन्हनि जी खलुनि में मौजूदु विटामिन सी ऐं एंटी इंफ्लामेटरी ख़ासियतूं बि मुख़्तलिफ़ बीमारियुनि जे हल लाइ मददगार साबित थींदियूं आहिनि। 1941 में थियल हिक तहक़ीक़ में माहिर एडी विल्सन ॿुधायो हो त बसरनि जी खलुनि खे साड़े मुख़्तलिफ़ बीमारियुनि जे इलाज लाइ इस्तेमालु करे सघिजे थो। अॼु असां तव्हांखे ॿुधाईंदासीं त बसरनि जी खलुनि खे साड़े कहिड़ा फ़ाइदा माणे सघजनि था। बदहज़मी त हर कंहिंजो आम मसइलो हूंदो आहे। केतिरा ई माण्हू बदहज़मी जे करे मुख़्तलिफ़ दवाउनि जो इस्तेमालु कंदा आहिनि। अहिड़े माण्हुनि लाइ बसरनि जूं खलूं कंहिं नेमत खां घटि न आहिनि। बसरनि जी खलुनि खे साड़े उन्हनि में हिकु चमचो माखीअ जो विझी खाइण खां पोइ उन जे मथां हल्को गरम पाणी पीजे त इहो अमल हाज़मे खे फौरी तौर ते बहितर कंदो आहे। चमड़ी ते ज़ख़्म थियण जी सूरत में बसरनि जी खलुनि खे साड़े उन्हनि ज़ख़्मनि ते लॻाए पटी ॿधी छॾिजे। 1 खां 2 कलाक ताईं उहे ज़ख़्म ते ॿधल छॾण सां चमड़ीअ जे ज़ख़्मनि खे थोरे ई ॾींहंनि में ख़तमु करे सघिजे थो। जेकॾहिं तव्हांखे चेल ऐं कुल्हनि में सूर आहे त बसरनि जूं सड़ियल खलूं अव्हां लाइ ई आहिनि। बसरनि जी खलुनि खे साड़े सरियं जे तेल में मिलाए उन तेल जी मालिश करण सां चेल्ह, कुल्हनि ऐं पुठीअ जे सूर मां बि जिंद छॾाए सघिजे थी। जिस्म में कंहिं बि जाइ ते फंगस हुजे त बसरनि जूं सड़ियल खलूं इंतिहाई फ़ाइदेमंद साबित थींदियूं आहिनि। इन लाइ बसरनि जी खलुनि खे साड़े उन्हनि खे मिंट ऑयल में गॾाए फंगस वारे हिसे ते लॻाइजे त उन्हनि में मौजूदु सॼो गंद फौरी तौर ते निकिरी ख़तमु थी वेंदो ऐं तव्हांखे सुकून मिलंदो, जॾहिं त इहो नुस्ख़ो एंटी बैक्टीरियल पिणु हूंदो आहे। बसरनि में फ्लावेनॉइड नाले हिकु जुज़ मौजूदु हूंदो आहे जंहिंमें एंटी एक्नी ख़ासियतूं हुजनि थियूं। एक्नी जे मसइले जो शिकार माण्हू जेकॾहिं बसरनि जी खलुनि खे साड़े उन्हनि खे गुलाब जे अरक में विझी पोइ एक्नी वारी जाइ ते इस्तेमालु कनि त इन सां उन्हनि जी चमड़ी थोरी कुरंदी त सही, पर एक्नी मां तकड़ी ऐं हमेशा लाइ जिंद छुटी वेंदी।